जय जोहार संगवारी हो। अउ आप मन देखे हो, वीडियो के लेंथ थोड़ा छोटे हो गए हे। ओखर रीज़न ये है कि भाई मन के स्कूल चलत हे अउ पेपर वेपर के कारण वीडियो थोड़ा देहे में हमन थोड़ा लेट हो जात हे, लेकिन कोशिश पूरा है कि वीडियो का आप मन ला कॉमेडी दी। और एपिसोड में लाए के रीज़न वही है कि थोड़ा हमर लेंथ छोटे होए कारण, तो कोशिश करिहा कि वीडियो में जितना हो सके उतना प्यार देहा। और हमन एपिसोड बाय एपिसोड देबो, लेकिन छोटे छोटे वीडियो आही, तो सपोर्ट करिहा संगवारी हो, फुल सपोर्ट करिहा। आई कटरीना, काहे चिचिया रही है रे? ए कटरीना, हमर डाकू बेटा मन कती हे वो? अरे, सबको 5-5 रुपया दे के बाजार डहर भेजी हूँ। अब लग रहा है अब्बड़ पैसा दे पारी हूँ। वाह चिट्टहीन, 5-5 रुपया दे के भेजे हच अउ जादा दे पारी बोलत हच, निपोरी। क्या सोच रही है बहन? अरे, कुछो नहीं बहिनी। तो तेरे लइका डाकू लोग कहाँ हैं बहन? अरे, वो काय गाड़ी कहिथे वो? बोलेरो। अच्छा। वही में घूमे गए हे बहिनी। हाँ हो। फिर मेरे को झिलवा रही है, अब मैं इसको झिलवाती हूँ। आई, सुन ना बहन। हाँ। कल मेरे किचन में मंगरा अतका बड़का छिपकली आया था। हाँ। ताहले, त तोला मार डारे होबे, सपेरा दादा तो आज। नहीं बहन, मैं पेट भर डरा के भागी। ये दादा। उसके बाद वो टूरा लोग उसको ले दे के पकड़े, उसके बाद तरिया में छोड़ के आ गए। दादा, अब्बड़ निडर हे लइका मन ओ। तो तैं मोर सुन बहिनी, पेट भर का, पूरा शरीर भर डरा जाबे तैं वो। तू सुना तो बहन। आहो, रैना, मैं हा भात पसात रहा, ये जबड़ केकड़ा ओ, ऐसे ऐसे हाथ के करत रहा, ऐसे ऐसे मसक दे हे तैसन हा मोका। फिर बहिनी? ये मोट रोट और मोका आई चाबे ला। फिर बहिनी? अरे रही न बतात हँव, लकर लकर करथस। चाबे चाबे करे मोका। तैं तो जानत हस, मैं निडर औरत। ना हो खलबट्टा के मुठिया कुचर दिया मुड़ी का। ए छटपटाई, ऐसे, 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 ऐसे। ता छटपटाई, आखिरी में का होना है? मर गे, मरीच गे, पट ले मर गे, दैसे मर गे। ता नहीं हो, फिर तू झेलवाने लगी। तैं नहीं झेलवात हस, तोर दादा देखे हो, एतका जबर छिपकली बाबा पुरखा मन। आय? तू दादा में मत जा, वरना तेरे दाई में मैं चली जाऊंगी। किसबिन, मोर दाई में जाबे तैं? सही बात है, तो करेला कस कड़ुआ लगथे वो। तेरे से गोठियाना ही खैता है। महूँ तोर करा गोठिया के सकूँ नहीं है। भाग जा, भाग जा मेर ले। मेरे घर में बैठी है और मेरे को भगवाती है। आई, तोर दुआरी काय हो? चल निकल, निकल। चुप रह। मोर मलिया हा, दे। दाई। दाई। ए दाई। चंदा बर आए हन दाई। चंदा? चंदा तो वो बाखा में रहती है रे। दाई, दुर्गा चंदा बोलत हन वो। ऐसा बोलना निपोर। कत्ता लिखिन दाई? लो ना, मात्र 11 रुपया लिख लो। दाई, थोकन अउ दे दे वो, अतना कन म का होही? निपोर, इतना दे रही, फिर भी तेरे को कम लग रहा है। माँ डीजे लगवा के धमक धमक नाचोगे? भागो। आई बहिनी, का करत रहे वो? अरे कुछ नहीं बहन, वो टूरा लोग ना चंदा मांगने आए थे। त कतेक दिए वो? अरे अब क्या करती, अब्बड़ रिक्वेस्ट कर रहे थे ना, तो 11,000 दी हूँ। इस बार कम दे पा रही हूँ, नहीं तो और भी कट पैसा देती हूँ। हाँ। फेर कांति ह मोला कहत रहिसे कि तैं 11 रुपया दिए हच कहिके वो। अरे वो क्या जाने, जलन खोट्टी है, जलते हैं मेरे से। ऐसे? हाँ, और तू दी है बहन चंदा? हाँ, त वो दुर्गा, दुर्गा पंडाल, नारियर, दुनियादारी के पैसा मैं तो देथंव। तैं बलखहरिन का बात करबे मोर करा? नहीं हो, तू आए दिन पंछू के बाई से उधारी मांगती है और मेरे को झेलवाती है रे। मनखे ह खुद ला देख ला, फेर हमका कहिथे त बने लागथे ओ बहिनी। क्या बोलती है रे? 11 रुपया दिए हच ओ, महूं देखे हंव, तेनो म भगवार दिए लइका मन ला। अब मोका एती झेलवात हस तेन। हैं? अब बोल ना, तोर मुंह म दही जम गे? बोलबे कुछु? बड़ चटर चटर तो करत रहिथस। चरखा कस चल रहे हे मुंह ह। हैं, बोल कुछु। 11 रुपया देत हला, उ लइका मन भगवारत हे दाई। 11 रुपया दे, 11,000 दिहूं। कतका सुन्नी रहिथे जानथस तेनो का? अच्छा, सच्ची बात ला कहि दिए तो बोले नहीं सकत हस। बोल ना, मुंह म दही जम गे तोर। बोल ना। बस, अब्बड़ हो गया। अब आर या पार हो जाए। आ ना वो, लड़ ले मोर करा, आ ना वो, हाँ? अब ऐसे मैं तेरे से नहीं सकूंगी। तू डाकू बुतरू लोग को लेके आ, आज हो जाए, कौन बेस्ट है देखते हैं। आ जाबे ना वो डाकू बुतरू मन ला लेके, देख लेथन। लेकिन करे ला का होही वो? क्रिकेट का एक मैच हो जाए। तोला क्रिकेट खेले आथे वो? तब अपने कस समझे हस? जय छत्तीसगढ़ संगवारी हो, ए वीडियो का समय के दिक्कत के कारण हमन ला दू पार्ट में देहे ला पड़िस हे। आगे के वीडियो कंटिन्यू रही, त ए वीडियो का फुल प्यार देवा, सपोर्ट देवा। हमर आगे के वीडियो कॉमेडी कंटेंट के साथ तुम्हारे सामने हाजिर रही। ए वीडियो का बहुत ज्यादा प्यार देवा।